ए पता हिया काजी बाबू एगो बात तो से पूछी रे। हाँ बोली। तोरा माई के को महीना पलई का होत रहे? हमरा माई के हमरा माई के तो 9 महीना को। तो तोर काहे इतना देरी हो गई? 11 महीना हो गई। तो का करी बाबूजी, हमरा हाथ में बा, हम पेटवा में से निकाल के बरी थ देइबो। जांचो करन त कहत न सकिया बे टाइम बताई भाई 11 महीना हो गल। अब कितना दिन में लइका होई? टाइम बताई बस। चबैनिया के का चिल्ला तैसन ई बताई के टिटहिरिया टाई टाई काहे चिल्ला लिसन? जान तरी काहे चिल्लाली सा? काहे ये से चिल्लाली सा दिनवा में न टाई टाई। आ रतिया के जानते का करली सा? रतिया के दोनों टांग उठा के जाने ली सना कि बादल के रोक दे। बादल के कभी जिंदगी में कोई रोकले बाकी रोक दे। हाँ टंगरी उठा के सुतेली सा तब। अच्छा मतलब ऊपर टंगरी के सुतली सन? सुत के टांग दिया। देखी बाबूजी हम कुछ नहीं जानते। रानी बादल काटी मारा पैसा के दम फपा जे बुझाए जीगे। कहीं की गाद देते हनी के जी? अरे उ चबाई नहीं सरे वो हनी का बात करे उटे टे करे सना त हम नाती के खा जे सरे। चला बाबूजी जान तनी देखो तनी अल्ट्रासाउंड का जांच करवा लेनी, लेकिन यही सर लिया के चलते तारा के डॉक्टर बढ़िया कर दिया ना। वो बहुत डॉक्टर का बहुत डॉक्टर से भी डॉक्टर हूं। ओइसन बात वो भगवान है। चली तो बाबूजी चल देखिए तो के नाम मुझे इलाज होई। बाबा जी आपके चरणों में प्रणाम। बाबा कहाँ लिया के धनी? जुग जुग जियो जुग जुग जियो जुग जुग जियो। बैठो बैठो। पाकर पते पता बाबा बोला अरे गोर छू के रे। हाँ ना ना ठीक ठीक ठीक। कर माई बाप संस्कार है ना सिखाला। बोला तेरे बाबा तो जुग जुग जियो। हां यारी पीठ से भैया हां से ना बोला जला बढ़िया से बात करे के चाहिए। इससे ना कि जोन बच्चा जोन पेट में सुने ना सना उन्हें के बढ़िया बुद्धि बोले के चाहिए। हां इससे पेट में बच्चा सीखे ना समाई के गलती हो गई बाबा। हां हां बोली बाबा कैसे चलनी? हां चला रे ना बाबा। हां कि डॉक्टर ना जवाब दे दाना सा पतोया के लइके ने कसो खाओ। यही से आपके यानी कि आप खा दे। डॉक्टर जवाब दे देना सर। हां कहता से कि हमारे पास करे कि हम ना हो खा सकता। चल का हां यही से आप अरे तनी बाबा लड़का तो हो खाई वाला ना बाप पेट में ले तो आप हो खा न दी। मतलब पैदा नहीं के होता। हां देखी 11वां महीना चलता। 11 महीना? हां हां अल्ट्रासाउंड करेनी सब जांच करा ले बने। हां सब डॉक्टर बताओ तो रिपोर्ट में कि सब नॉर्मल बा। हां अब बच्चा होत नहीं खे जान जी बाबा हम बहुते परेशान बानी। यही से डर अब हमर बाबूजी लिया के आई बानी। अच्छा ठीक बा लेकिन एक बात नहीं। अरे हम नर्स ना होई, लेडीज डॉक्टर ना होई। ई सब लेडीज डॉक्टर देख के ली आ तू कर ले चेक को होई एकरा बाद में बच्चा करइयो। ए बाबा हम कैसे बच्चा कराई? बाबा आदमी को बच्चा करावे ना। ना आप तो ज्ञानी है, दाता है, पूरा शक्ति के भंडार है। आप जो चाहता हो यही से आप कहे आज बनिया। हे बाबा हां रवा कहत नहीं न कि जांच ऐसा कोनो नहीं के की हो नहीं के भई। हां पूरा जांच हो गइल बाटे। हां नरस मेमी सब कुछ लगा के देख के हाथ चुकल बड़न। ऐसे सोचें कि दया या दुआ हां बाबा कराएंगे। हां सही सुइया ले हार गई नी, दवाइया ले हार गई नी, डॉक्टर या ले हार गई। कौन राणो मगवन लोग का कइले पड़ी जा? हां आइन राणो लेकिन का कइले पड़ी जा? हमार लइका नहीं के हो कहता गाड़ी मत दे सुना कइले वो अबे कोनी है ना तर पेट में बच्चा बा वो गाड़ी मत दे। सुन बोले के चाहिए ना तो बच्चा पर प्रभाव पड़तो। कोनी अब फिर उल्टा काम करत लो बच्चिया। का कही हम ठीक बा सुन याद दिला ठीक बा देख दे तनी। हां देख ले। मान ल कि केन होइयो सकेला कोन ल कि दोनों करावल जाला ना ना बाबा ठीक बा। बाबा पूरा श्री गुरु देखो माफ करो जो नहीं तो हां दिखाओ। का बाबा होई ना आशा बाकी होई। आप बोल रहा वो है बतिया बोला बात कहीं हां होके का तो हो जाई हां लेकिन एकरा पर सही में थोपल बा।
खोपल बा हाँ हम कारण कारण कह दिल बन स करवाई। अरे अब कहता नहीं बाबा सही में कि आखिर 11वां महीना काहे चढ़त जात हाँ, अब तो लइका हो के जग ए बच्ची है। हाँ बाबा एक बात कही का कही आप कही कि बाबा कौन कइले बताई हमरा के तो बिजली टानी के त कइले न मुंह दे तेरे। हां आप बोला बाबा ये बच्ची अरे है। बाप रे बाप ना ए बाबा आएगा बात कही बाबा हां ई बताई के कइले आ कि ठोकर कइले के होई राउर भवाही या हाथ तर माई के चाची हुए लंगटिन हड़ी देख के हमरा के जरे कैसे बेटा जन्माई या बेटी जन्माई वो करे कइल होई दूसरा के ना चुप रह, कइल तू चुप रह बाबा बता दे खुद रे तू चुप रहो ना अरे मदद ने बाबा ओइला आज झगड़ा करे हमरा तो। अच्छा बाबा बताई क्या कि के कइले आ देखो एक बात कहतन तारा के ओहे न आदमी न कि अगर तो सच्चाई तो बता देब हम, लेकिन कहल जाला कि ऊ आई तो 4 लाख हमके मारी देतनी। ना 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 हाँ आप रउआ बताई ना कि आखिर के कइले आ आप से हम ना हां ये बाबा हाँ देखी हाँ जिन राणा मंगधोन लोग कइले जा हाँ जिन लोग हमरा के इतना सासत पहुंचावत हैं जा हाँ उनकर नाम बता दी जिन जन के जैसी करनी वैसी बनी जन जन हमरा के इतना तड़पावत है जा वो लोग के हमू तड़पा ए बाबा हमके खाली सुना न दे ये जी हाँ। खाली काना में बुनबुनवा दे तब देखी केतना हमर दम जेतना ना सूर्य भगवान की गति चले ना हाँ। वो करस 400 तेज हम चला सीताराम सीताराम। अरे का करबो जाके ओकर घर कपार पर भौक के कपाल नहीं फरब हाँ मारा वैसन बाण ना कि ओकर एक कैरी ना दिमाग में ना एक के लिए आंख में मारा ई साला के लौकी रे सीताराम, दोबारा सीताराम। करे खातिर अच्छा ठीक बा ना मन बजाना तो दो बता दो दो हाथ दो देखिए खाली और बताओ हम तड़पी उ माजा मार के घरे खइयन जा सुतियन जा श्री सीताराम आ श्री सीताराम बचिया सीताराम के हो भूत पिचास श्री सीताराम के ना हो। ई कौन है एक बात कही हां पानी लेके आओ पानी पानी लेके आओ हाँ। अबे दूध के दूध पानी के पानी को देता अच्छा ना अच्छा बाबा सीताराम बड़ी सीताराम। आशा है विश्वास लगा के आइल बन पूछी बाबा कहां ना जगह ये बचिया के बात कही हां तू बताव कहो तरू हो कि बताई हाँ, ये बताओ के कर लइका हो की कर हां हमर तार मरद के हा तार मरद के ना हा तार लभर के हम नैहर के आ नैहर के लभरवे ना ऐसन कारण कह देले बना कि जल्दी तोर लइकबे ना होई का जे डॉक्टर के जा तलो ना ते रिपोर्ट गलती बता दे। ये बाबा हम का जानता नहीं देखी रहो हाथ जोड़ता हैं वो हमार नैहर के लवर बचपन के यार प्यार बाकी हमरा ओकरा से उम्मीद ना रहे कि वो अपने बच्चा के हमरे पेट में डल नहीं रह जाए जब ये फंसी रही तो हमार का होई अरे बचिया ये बाबा हां दोनों हाथ जोड़ता रात पर कहता हां वैसे को हम मती बात यो त बुढ़ऊ त कहतन त बुढ़ऊ के ना बताई ए खेला ना ए माग दो न तो के गाड़ी हम का दे हम लइका के दिए तो तू मुआई दे आलू हो आय आय खेला खेले उ ना यार में आय जब खेला ही कहता हम लइका से बियाह काय करी रे सीताराम सीताराम बचाओ ए बाबा हमारा बर्दाश्त नहीं के होता हमर लइका के ना छाती पर चढ़ के पूरा हला ले अरे सुनो ना बतिया पहले सुनो तो के कोनी हो न बच्चा पेट में बा ओकर पर प्रभाव पड़ी उल्टा सीधा गाड़ी देतल तो तू कोनी न गाड़ी ना देला हमारा ऐसा लइका के जरूरत नहीं ना ऐसा पतो का जरूरत बा तू ऐसे से उड़ार जा हमारा घर जइला के जरूरत नहीं है बाबूजी राउर बेइज्जती होई पूरा तो गाँव बेइज्जती होई बढ़िया वो सब हाय कर बेइज्जती सामने की कान में पूरा बात को सुनो सुनो देखो वही के लइका हो न पेट में बा न बच्चा न बा ओइमे ओकर का गलती बा का देखे एकर गलती देखे बाबा तो इकर गलती न बाटी एकर माई के न गलती बा लइका के तोरे गलती बा ना वो तो बाल भगवान के जवन बात दे हां भगवान के देन हो देखो गांव घर के तू का जानी ठीक न चुपचाप ले जाके कहियो केहू कही तो मुंह छेड़ के कहियो कि हमर नाती भइल बा हमर लइका फर्स्ट डिवीजन से पास भइल बा ठीक न हां आ तू मिठाई बटी हो गांव में ई मत कहियो कि दूसरा के हन तो बदनाम कर ना ये बाबा कहिया होई हम ठीक कर देतनी ओके करनावा के हटा देतनी न अच्छा ठीक है तब जाते पड़े लाइन हम जलियो तोहरा माई के बाप तोहरा पर 24 घंटा में नजर रही कहाँ तरकारी बुझे खातिर कहाँ
एक कैरी छोला के समोसा मुंह में चाटो तरु तो के अरे पता श्री सीताराम ए बाबा हम का कहीं बताब बाबा कहतलू कि बताब कि हमारा पना बूढ़ा बड़ा किसे न हो वो तो किसी न के जाना तो ना के मार दे लाठी ले अब मार दी तहर लइका के एक लाठी तो का होई ए बाबा देखी कौन कर हर बंद काहे खातिर लवर के चक्कर में ना पड़ल जाला लवर जिंदगी बर्बाद कर दियो तो ठीक कहतन पति देखो। रउआ हमरे आँख खोल दिहनी अब नतीव के फेरा में कबो ना रह देखो औरत के जौन होला ना तौन पति जौन होला तौन परमेश्वर होला पति के सिवा जब शादी ब्याह होला तो लवर के चक्कर में ना पड़े के चाहिए ठीक बा ठीक ना ठीक बा जब बच्चिया 2000 दे तो सीताराम महादेव की मुड़ कर ओम जय जय दन पेट लो पेट पर ठिकावा ओम जय प्रभु महादेव जी बेचारी के कल्याण करो आज से करके छुटकारा करो नहीं बाबा भूत पिचास जौन बा तौन ओकरा घरे जा दो बच्चे दो जा हो गइल बाबा अब हो गेल पानी में डाल देनी अब ओही में रही तरत रही ठीक ना चला अल्लाह तने करके गंगा जी में डाल दे हम जय बाबा हाँ ठीक है खुश रह जा ये बाबा हमके मानतरिया मार देना जौन बतिया चले भाई तो उड़ जाती मंगा ले तो 24 घंटा नाचा था ए ओकर तो दवाई होइए नहीं के न कोनो हमर बीरी भुला जाए फुला जी चल ठीक है हो जाए ना लइका बा अब एकदम ले जा तू अस्पताल में ही बेरा हां अस्पताल में ले जा अब हो जाई ये पता आवा चल ले ले जा बाबा ले जा बाबा की जय श्री सीताराम जय महादेव बताओ न ऐसन ऐसन औरत वाली सन दुनिया संसार में अपन पति के रहते हुए दूसरा यार के पेट ले ले तली सा अब यार का करतो ना सा ल दे तन सकी भोगल कर श्री सीताराम प्रेम के दुरुपयोग होता